ये दे बन गे संगवारी हो, पूरा देसी अंदाज में एक नंबर, पूरा लाजवाब बने संगवारी हो। देखे में मतलब ये दे मशरूम के सब्जी का। हाँ, खाए ले पता चलही। और अभी डालत हूँ मैं धनिया की पत्ती। हेलो संगवारी हो, हमर न्यू ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ आज बनात हन संगवारी हो हमन एदे मशरूम के सब्जी। अउ काली लेके आ रहिस संगवारी हो, काली ना हमन मतलब नी बनाएन के, ओकर सेती आज बनात हन मशरूम ला। अउ अच्छा लागथे संगवारी हो मशरूम के सब्जी कहिके बनात हन। अउ अभी आगी भी नी जलाए हूँ, मतलब शाम हो गे ले जग बैठे हूँ। अउ आज मतलब हवा हो अभी आत रहिस संगवारी हो आंधी, ओकर सेती आगी नी जलाए हूँ, मतलब गैस में रांधहूँ कहिके दू झन तो मतलब ढेरियात हूँ आगी बारे बर। अब कोई नहीं है सदा हमर घर में, सब गाँव जाए हे ना। हाँ, गाँव चल दे हे, मतलब अच्छा नहीं लागत हे। बड़े वाला लइका ह रहे त दिन भर चिल्लात रहे खाए बर, कछु कछु ऐसे कहिके। का ओला काय करबे? एला? हाँ। अभी एला धोहूँ। ले ना त, धो ना त। एला धोहूँ, ओकर बाद में एक पैकेट है, फिर बाकी दिन बाद में खाबो नी। हाँ, दू झन एक ठो खाबो। ये दे संगवारी हो, मैं मशरूम ला धोत हूँ। अउ अतना सनी संगवारी हो, हमन दू झन ला हो जाही, मतलब एक पैकेट है। एक पैकेट है। हाँ, अतना सनी हे दे, मट्टी लग गे ना, ओकर सेती धोहूँ त मतलब काट के फिर से धोहूँ त बनाहूँ। ज्यादा मट्टी हे के धोत हूँ। एक पैकेट ला 50 रुपया लेथे संगवारी हो। अरे, एक ठो रख दे रहो संगवारी हो, दू झन कतना खाबो? चार झन रहेल, दो पैकेट लानन ना सदा। हाँ, हमर बड़े वाला बाबू के एकदम फेवरेट है संगवारी हो, बनी के लिए मतलब खाए बर रेडी हो जाथे एकदम ज्यादा जल्दी से। मतलब ओला एकदम पसंद आथे संगवारी हो, जो मशरूम पनीर मतलब एकदम पसंद करथे। अच्छा अच्छा सब्जी खाथे संगवारी हो, हाँ, एक नंबर नंबर कहूँ करथे। स्वाद होथे ओकर मुँह है ना, लइका है तो। अब कोन कोन बनाथो तो बताहू संगवारी हो कमेंट करके। अब आज 2 दिन हो गे लान के राखे ना। काली लेके आए हन, आज ला बनात हन। तो आज सन 2 दिन नहीं हो गे? हाँ। ये दे संगवारी हो, अतना अच्छा है, मतलब बड़े बड़े भी है, अउ अच्छा लगथे संगवारी हो। अउ तुमन खाथो कि नहीं तो बताहू कमेंट करके, अउ काय काय सब्जी बनात हो तो भी बताहू कमेंट करके। अउ हमन तो आज मशरूम के सब्जी बनात हन। बनाबो मतलब बनाए नहीं है, नहीं? हाँ, बनाबो। अभी देसी चूल्हा में ना? नहीं, गैस में बनाहूँ जी। नहीं, देसी चूल्हा में मजा आथे, चूल्हा के, गैस के बढ़िया नहीं लागे। नहीं। संगवारी मन ला घलुक देखाबे का कैसे बनत हे तो? नहीं, भाई, मैं नहीं बनाना, मैं गैस में भी तो दिखाई सकूँ ना संगवारी मन ला। और गैस के तमाशा है, गैस में सब बनत हे गा, चूल्हा में बनाए ले अलग। नहीं? तो मतलब चूल्हा में बनाना है कभी? हाँ। हाँ। संगवारी मन सब दिन गैस में बना के खाथे गा, चूल्हा के ला देखही कैसे लागथे स्वाद तो। नहीं? कहीं का तो गैस के स्वाद पता चले, चूल्हा के स्वाद पता चली जी। गैस के खात ही तो काय पता चली, मतलब गैस के तो अच्छा से नहीं लगे, मतलब खाना तुरंत बना के खाबे तो अच्छा लगथे और बाद में तो बिल्कुल अच्छा नहीं लगे। त ओला फ्रिज में राख दे ना, ओला फ्रिज में राख दे, चल का एला काटबे छोबे, खराब होही कि नहीं, ओला बाहर में राखबे तो हो जाही ना। हाँ। ला कल सुबह कन बना। एदे मैं मशरूम काट डारेन, अउ एदे प्याज ला भी काट डारेन, अउ आगी भी जला डारेन संगवारी हो, मतलब अभी जात हूँ बनाहूँ, अउ मोर लास्ट ब्लॉग तक बने रहू। ले चल। अभी कढ़ाई लेके आत हूँ संगवारी हो यहाँ बनाए बर। मोर आगी एकदम जलत हे संगवारी हो, आज देखो जलैया लग रही तेरे को। अरे आगी घलुक बर हे नहीं? हाँ। हैं? मतलब एकदम ज्यादा बरत हे। हाँ। तब काय काय लानबे दे? तेल अउ कढ़ाई लेके आऊँ। तेल अउ कढ़ाई। हाँ। हमन आज फिर से गैस में नहीं बनान संगवारी हो, वहाँ तेल हेबे नहीं कढ़ाई में, ज्यादा हो जात हे। नहीं? हाँ, मैं तो पर कैसे संगवारी हो, देख ना गैस में मचा दी सी। का देखा था? गैस ला बंद करे नहीं, टंकी में करके देखा था। मोला अच्छा नहीं लागे, लेकिन ते कहीं कहस। ये दे संगवारी हो, मोर तेल गरम हो गए, अभी डालत हूँ गोंदली। प्याज। प्याज। प्याज रे। प्याज तो कहा था जी। प्याज डालत प्याज डालत हे। अच्छा। एला अच्छा से भूनू संगवारी हो, मतलब लाल होत ले। और ओकर बाद में? ओकर बाद में डालहूँ मशरूम ला। या। हाँ। देसी अंदाज के खाना ना? हाँ। है? हाँ। मतलब चूल्हा में बनाए ले बहुत ज्यादा अच्छा लगथे संगवारी हो, टेस्ट भी बदल जाथे। और गैस में तो पता नहीं है कोन ला पसंद होथे, कोन ला नहीं, लेकिन मतलब हमर घर चूल्हा के सुविधा है तो हमन बनात हन संगवारी हो। मतलब पानी गिरही के लिए मतलब चूल्हा रखे के सुविधा नहीं है, हमन गैस में बना के खाबो। और मोला तो बहुत अच्छा लागथे। चूल्हा में कुछ भी सब्जी बनाबे ना तो ओकर टेस्ट कुछ अच्छा ही रहथे। मतलब गैस से अच्छा रहथे, बेहतरीन। हाँ। और अच्छा भी लगथे और बहुत ज्यादा संगवारी मन चूल्हा में भी बनाथे। हाँ, जेकर में मतलब बनाए के जगह नहीं है ना, उही मन बनाथे गैस में, और हमर मन घर जगह के लिए बनात हन। और पानी गिरही के लिए हमरो घर जगह नहीं है संगवारी हो, मतलब घर अंदर में बनाबो। गैस में। गैस में, चूल्हा वाला नहीं है। संगवारी हो, अभी हमन हा देसी अंदाज में बनात हन मशरूम के सब्जी। ये दे हेबे हमर सब्जी, ये दे, मतलब अभी बनात हे, हरदी पीसे जात हे संगवारी हो, वो भी सिल में। और मैं हा एला देखत हूँ जहाँ तक, मोला भी ओतका ज्यादा नहीं आए, लेकिन चूल्हा में के सब्जी हा बहुत स्वादिष्ट रहथे संगवारी हो। हाँ, यशोदा अभी जाए हे हरदी मिर्चा पीसत हे। चलो देखात हूँ तुमन ला, ए दे, सिल में पीसत हे ना वो? हाँ, धनिया, लहसुन। हाँ। पीसत हे। अउ बहुत स्वादिष्ट बनथे संगवारी हो। मैं हा अभी डालत हूँ संगवारी हो नमक स्वाद अनुसार। मतलब थोड़ा से ज्यादा हो जाए तो सब्जी पूरा बेकार हो जाथे संगवारी हो, कम हो भले डाल के खात बन जाथे। मतलब कतको अच्छा सब्जी रहे, थोड़ा से नमक ज्यादा हो जाए मतलब सब्जी पूरा बेकार। नहीं। तो ये हल्दी मिर्चा दोनों मिक्स है संगवारी हो, मतलब डालत हूँ ये। अउ ये हरे पीसे रहेन ते धनिया और लहसुन। मतलब मस्त खोबहूँ संगवारी हो, ओकर बाद में डालहूँ ना धनिया की पत्ती। थोड़ा सा हल्दी कम ना हो कर। नहीं होय ना, ठीक है ना। ठीक है। हाँ, कतका बेर लागही अब? थोड़ा सा लागही। यह देसी चूल्हा के देसी स्वाद है ना, यशोदा? हाँ। तब दिए। अब मैं धनिया पत्ती काटत हूँ। और धनिया पत्ती ल कतका बेर डालबे? डालहूँ ना बाद में। हैं? बाद में डालहूँ, वो अच्छा से भुंजाही डालहूँ। हाँ, हाँ। हाँ, उतारी का टाइम में डालहूँ। हाँ। अच्छा है ना? हाँ, बहुत बढ़िया है। फ्रिज में रखे रही, खराब नहीं होइस। हमर सब्जी ये दे बन गे संगवारी हो, पूरा देसी अंदाज में एक नंबर, पूरा लाजवाब बने संगवारी हो, देखे में मतलब ये दे। मशरूम के सब्जी का? हाँ, वो खाए ले पता चलही। और अभी डालत हूँ धनिया की पत्ती। हाँ। ओहो, मुंह में पानी आ जात हे। तो? हाँ। धनिया। हाँ। मतलब एक नंबर दिखत हे संगवारी हो, लेकिन खाए ले पता चलही एकर मिठास कैसे हे तो। लेकिन देखे में लगत हे अच्छा, तो थोड़ा से खाए में भी टेस्ट होही शायद। स्वाद होही नहीं? हाँ, अच्छा लागत होही। अब अच्छा लागथे, पूरा एक नंबर रांधथस तेहा। या। अउ तो तोर मम्मी तो भी बनाथे घर में, तोर पापा बनाथे। सब बनाथे ने गा, लेकिन तोर थोड़ा अलग स्वाद रथे ना। काबर मोर घर वाली अस गा तें। तारीफ नहीं करहूँ तो कहाँ ले देबे खाए बर नहीं? नहीं लागे, मैं जोन तारीफ करथे तेला नहीं देवों, जोन तारीफ नहीं करे ना वही खवात हूँ मस्त बना के। या। नंबर एक के। त ले ना, मोला दे ना एक करी, खा के देखूँ कैसे हे तो। या, मतलब लालच लगे हे का दे ना जी? हाँ ना। मोला तो कहात रहे ललचही में अमल मांगत हे कहिके, खात हे संगवारी हो, आनंद नहीं पात हो बाहर दे। देखो संगवारी, मोर सब्जी बने से रेडी च नहीं होय, मतलब खाए बर ललचाए मांगत हे। तो ओकर का ललचाहा वाला बात गा, लाने हों मैं हा। हाँ, लाने हस तें जी कमा के, अउ खाने वाला मैं हूँ। मतलब तें लेके आबे तभी मैं खाओ, बना के दूंगा तोला। ए दे संगवारी हो, मशरूम के सब्जी अतकी अकन बना रिहिसे मोला, एला मैं हा खात हों। अब बन के रेडी हो गे ना यशोदा? हाँ। अब नेक्स्ट वीडियो मिलबो संगवारी मन ला बता दे। अब कल वा नेक्स्ट ब्लॉग में मिलबो संगवारी हो, आज के लिए बाय बाय।